तुमन का सोचत हा, ये दुनों आदमी काबर दौड़त हे? त ये सब चीज ला जाने बर हमन ला कहानी के पीछू जाए ला पड़ही। त संगवारी हो, ये हरे चंदन के बाबू। अउ आज यह चंदन बर बहुत भड़क गे हे। अब भड़के के कारण ये हे कि ये बेचारा ह चंदन के बिहाव बर जम्मो गांव, जम्मो गली, जम्मो शहर ले लड़की खोज के आगे, लेकिन कहूं कती लड़की नहीं मिलिस अउ न ही चंदन के बिहाव बर कोनो लड़की खपिस। अब यह का करे, बेचारा ह पूरा हलकान हो गे हावय। अउ लास्ट में बोलथे, "बेटा, तहीं ह कोनो डहर लड़की खोज डार रे, ओकरे संग तोर बिहाव ला कर दूहूं अउ मैं टेंशन से मुक्त हो जाहूं।" अउ संगवारी हो, ये हरे चंदन, जे हरे बेरोजगार, जेकर कर ना तो कुछ काम हे, न ही कुछ नौकरी। अब ये अपन बाबू के रोज ताना सुन सुन के पूरा परेशान हो गए हे। अब ये सोचथे कि बाबू के टेंशन ला दूर करे बर का करे ल पड़ही। तब जाके सोचथे कि मोला रील्स बनाना हे, इंस्टाग्राम में वीडियो पोस्ट करना हे, तब जाके कोई ना कोई लड़की तो जरूर मिलही। तब ओकर तैयारी में लग जाथे। अब ये इतना सब चीज करे के बाद चंदन ल एक लड़की एसएमएस करथे। चंदन बेचारा एकदम खुश हो जाथे कि हाँ रे, मोला लड़की मिल गे, अब मोर बिहाव होही के। लेकिन जे लड़की ओला एसएमएस करथे, वो लड़की बोलथे कि तैं मोर बर सोन के मुंदरी लेबे, तभी मैं तोर कर बिहाव करहूँ। एतका म अब चंदन ह तैयारी में लग जाथे, जाथे दुकान, तुरंत सोन के मुंदरी लेके आथे, वो भी 10,000 रुपया के। अब जाके लेके आथे। लेकिन संगवारी हो, कहानी में ट्विस्ट अब हे। दरअसल ये सब चीज घटना एक सपना में हो रथे। चंदन ह जब सपना देखथे, तब पता चलथे कि एकर मुंदरी गंवा गे, वो भी तेउरहा के मंदिर म। अब ये बिहन्ना तुरंत झकना के उठथे अउ मोहन ला फोन लगाथे, "चल भाई, मोर एक कीमती सामान गंवा गे हे, चल खोजे जाबो।" अब तुरंत निकल जाथे। दौड़त तो दुनों कोई हवय, लेकिन पता सिर्फ चंदन ला हे कि मुंदरी गंवा हे, लेकिन ओकर दोस्त ला पता नहीं हे कि ये का जतबा मोला लेगथे अउ कहाँ लेगथे। त चला, कहानी स्टार्ट होथे, अब आगे बढ़थन। अबे साले, अतका दूर दौड़ात काबर लाए हस, कछु बताबे? अरे, तोला का बतावं, मोर बहुत कीमती सामान गंवा गे हवय। चल, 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 खोजबो जल्दी। अरे मोहन, तैं अभी ले थक गे हस यार। वो सामान ला खोजना बहुत जरूरी हे यार, बहुत कीमती हे, मोर जिंदगी के सवाल हे मोहन। अबे कीमती सामान, कीमती सामान, का सामान हे बताबे? अरे तोला का बतावं, मोर सेटिंग के मुंदरी तो गंवा गे। अरे नहीं तो, एक ठो मुंदरी बर अतका दूर लाए हस, पूरा हफरवा दे, मजा तो भई गे। तोर पाँव परत हों मोहन, प्लीज रे, खोजे लाग दे रे, ओखर बिना मोर कुछू नहीं होय रे। चल रे। पता नहीं यार, कहाँ गंवाए मुंदरी हे। दिखत अबे नहीं। चंदन, अरे यार, अबे मोला अति डर लागत बे। कुछ नहीं, कुछ नहीं यार, जल्दी। साला माचिस खोखा फेंका हे, बीड़िया में पी के फेंक दे। ये साले मन आमा खा के फेंक दे रे, पता नहीं कहाँ में होही एकर मुंदरी ह। लागत हे मोहन, अब मोर आशा टूट गे रे, मुंदरी नहीं मिले रे। अबे, वही मुंदरी में का रखे हे बे? नवा मुंदरी लेके दे दे तोर गर्लफ्रेंड ला। ये धर 20 रुपया। ए, 20 में काय ही बे? वो 10,000 के मुंदरी, समझ गे? वो मुंदरी ल दे रहते ना, तो ओखर कर मोर बिहाव रहतिस। अबे सुन ना, तोला एक बात कहंव, बुरा तो नहीं मानबे? नहीं हों रे नाराज, बिल्कुल बोल। मैं ना व्हाट्सएप में फेक अकाउंट बना के एक झन टूरा ला मैसेज करे रहें, ओकर कर मुंदरी मंगाए रहें, तभे ओकर से शादी करहूं कहे रहें। का नाम लिखे, बता तो। ये दे मोंगरा तो लिखे हूँ। अरे संगवारी हो, जब मोहन के टाइम पास होत नहीं रहे ना, तब मोहन ही मोंगरा नाम से इंस्टा आईडी खोल रथे अउ एला एसएमएस कर रथे। बवाल होगे तगड़ा रे, बवाल हो।